शांति। भगवान नै दुनिया का रचता कहा जाए, पर न्यू किसे नै नी बेरा भगवान नै या दुनिया रची कद थी। थमनै बेरा एक आध नै जो नए आए हैं, कद रची थी? के दुनिया थी नहीं जब रची? भाई, हवा भी नहीं थी, माटी नहीं थी, सूरज नहीं था, और जब भगवान नै कोई चीज बणाई, इसा था के? या एक भी आदमी नहीं था जब आदमी भगवान नै बणा बणा के तळे भेजे हों, इसा मानते होगे भाई, जीरो था। आदमी नै भगवान के काम के बारे में आइडिया लगाए और किते किते तो उसकी बात जची और किते तो एकदम न्यू लाग्या भाई या तो बणन की ए नहीं। आज हम जिस दुनिया में बैठे हैं ना, या दुनिया सदा इसी नहीं थी। आप थोड़े दिन पहले अभी देखोगे तो इसमें बहुत सारी चीज अच्छी थी, साधन नहीं थे, लेकिन वो आपस में एक दूसरे का प्यार था, इज्जत थी, मर्यादा थी, ये सारी चीज थी। प्रकृति भी बढ़िया थी, हवा, पाणी, माटी। उस तै और पहले जाओगे तो और बढ़िया थी। तो भगवान के बारे में और उसकी रचना, यानी इस दुनिया के बारे में किसे भी आदमी नै कुछ नहीं पता। या पक्की, आप मान लो इसनै, कोई न्यू सोचै भाई गुरु जी नै बेरा होगा। आप देखो हो ना, मंदिर में मूर्ति देख के आओ हो, उसके दर्शन करो हो, श्री कृष्ण है, राम है, सीता है, ये सारे के सारे म्हारी ढाळ उरै रह्या करदे। देखो, के गजब की दुनिया होगी वा। उनका चेहरा आपनै इसा देख्या कदे मुरझा रह्या हो, टेंशन में हो, चश्मे लाग रहे हो, गोडे टूट रहे हो कोई से के, एकदम बढ़िया पाओगे। श्री कृष्ण नै, राम नै देखो, कितना बढ़िया स्लिम शरीर है, किसे का पेट नहीं फूल रहा, किसे का टाइफाइड नहीं हो रहा, है ना? कितना बढ़िया। इसी दुनिया भगवान नै बणा के दी थी म्हारे ताईं। या थी वा दुनिया जिस खातर गीत गावां हां कि भाई, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा। सत्यम शिवम सुंदरम। तो भगवान नै बताया कि मन्नै थारे ताईं इसी दुनिया बणा के दी थी, जिसमें हवा, पाणी, माटी और उसमें जो रहणिए, सारे एक नंबर के थे। उम्र भी बहुत थी उनकी, 150 साल की उम्र थी। और न्यू नहीं था कोई बीच में मर गया, एक्सीडेंट हो गया, बीमार हो गया, क्यों या कहाणी थी ए कोनी, सारी चीज सुखदाई थी। ऐसी दुनिया 2500 साल ताईं चाली। देखो, 5000 साल का सारा खेल है, इसमें तो आधा टाइम यानी दिन, दिन और रात बराबर बताए ना, तो आधा टाइम इस धरती पर वा दुनिया थी जिसमें देवी देवता थे। उस आधा टाइम नै आपां जब बांट द्यां तो उसनै कहांगे सतयुग और त्रेता युग। ये देखो, यो सोना बरगा दिखा रख्या है, रंग भी दिखाया इसका, और यो चांदी बरगा। इसमें श्री कृष्ण, राधे, लक्ष्मी नारायण ये खड़े देखो, नाचदे दिखाओ इनमें। और फिर दूसरे युग में ये राम सीता का राज दिखाया, रामचंद्र। ये सूर्यवंशी, ये चंद्रवंशी बोले गए। तो ऐसी दुनिया थी, और ये सारे दो युग मिला के इस धरती पर स्वर्ग था। और इनके जन्म, खास बात के थी, इनके जन्म म्हारी ढाळ नहीं हुए थे, विकार तै पैदा नहीं थे ये। विकार की पैदाइश तो या ईब है। उस टाइम किसे भी देवता का जन्म विकार तै, काम विकार तै नहीं हुआ, पवित्र थे वो। देखो, ये जन्म का किसे साइंस आळे नै भी ना बेरा, भाई इसे भी जन्म हो हैं। बिना विकार की दुनिया थी, संपूर्ण पवित्र थे, और 2500 साल ताईं इननै राजा राणी बण के राज करया। राजा ही थी, इसा सिस्टम नहीं था जो इब वोट दो और फिर टोहंदे हांडो कित गया वो, ऐसा नहीं था। बहुत सुखी थे। 2500 साल पाछे फिर के होया? फिर आ गया यो तीसरा युग, द्वापर युग। यो दिखाया है तांबे बरगा। उरै वो आत्मा जो इस जगह जन्म ले रही थी ना, वो जन्म लेंदे लेंदे इस तांबे की दुनिया में भी जन्म होए। यानी जो भी आत्मा नीचे आएगी, पहले देवता थी, फिर एक जन्म, दो जन्म, न्यू करदी करदी आठ जन्म अर 12 जन्म, 20 जन्म उरे लिया पाछे 21वां जन्म जो उसका 22वां जन्म होया, वो द्वापर युग में होया। उरे ती जब वो आत्मा जन्म लेंदी आई ने देवता, तो उसमें वा गुण, वा शक्ति कम होगी। तीसरा युग भी बीत गया। फिर हम आगे चौथे में, चौथा यो दिखे है काला काला, इसने कहेंगे कलयुग। दिखे कलयुग सब नै, ऊं भी दिखता होगा, बाहर भी इस फोटो में देख लो। या दुनिया आएगी फिर। देखो, कड़े तै चाले थे, देवता बन के उतरे थे, और सहज सहज हम जन्म लेंदे लेंदे, अपनी पूजा करदे करदे, अपनी मूर्ति का आगे खड़े रहे, इब पोता दे दे, इब पोता का ब्याह करवा दे, इब यो कर दे, इब यो कर दे, मंगते बन गए देवता। चौथा युग में जब आ गए तो म्हारे में और भी विकार आंदे चले गए, विकार खत्म नहीं हुए। भक्ति भी करदे रहे, धोक भी मारदे रहे, कथा भी पंडित जी की सुनदे रहे, गुरु गोसाई भी पकड़ लिए, पर विकार भी न्यू के न्यू चलते आए, बस लागे रहे बळद की ढाळ। आखिर में देखो किसी पूजा शुरू होगी, फिर ये इसा की पूजा शुरू होगी जो अड़ जन्म भी ना ले रहे थे। ये दो देवता हैं कलयुग के, एक तो जिसने बालाजी बालाजी कह की सारे लोग लाग रहे हैं नहीं, हनुमान की पूजा करें, इसके कलयुग में खूब पूजा हो रही है। यो के जन्म ले रहा था अड़े? अड़े म्हारे बरगे आदमी थे, इब इसका शरीर तो म्हारे बरगा कोनी, यो तो न्यारा है, और इसने बाबा हनुमान कहे हैं, है ना? इस पर भी सोचना चाहिए भाई, यो म्हारा बाबा की ढाळ होया, क्यों म्हारा बाबा तो म्हारे बरगा होना चाहिए, पर यो तो कोनी। पर इसमें गुण दिखाए हैं, शक्ति दिखाई है। दूसरा गणेश दिखाया, यो भी म्हारे बरगा कोनी। ये देखो श्री कृष्ण और राम सारे थारे जिसे हैं कि नहीं, दो हाथ पायां के हैं। यो भी अटपटा हा, इसकी भी पूजा हो रही है। इस तरह करके शिव जी की भी पूजा, देवताएं की भी पूजा, गणेश हनुमान की भी पूजा, और साथ में यज्ञ हवन और पीपल सींचना, कोई तुलसा का ब्याह करे है, कोई किमें और तमाशा छेड़ रहा है, ये खूब होने लग रहे हैं। क्यों आदमी इतना दुखी हो गया, असली बात उसका समझ में आई नहीं कि यो सारी चीज गड़बड़ कड़े तै हो रही है, या उसका समझ में नहीं आई। बस जिसने जो बता दिया, दादाजी कह रहे भतेरी की माँ हरेक गाल में हो है, उसने बता दी कि भाई पीपल के बाहर के पानी लेके हांड, इब के तू इस महीना इसमें हांड, लागी रही बेचारी। न्यू म्हारी जिंदगी कटदी आई। किसकी? जो कदे राम कृष्ण थे, वो न्यू हांडे हैं पीपल के बाहर के लोटा ठाई। देखो, आखिर में के हाल हो जा है, ये फिर रामदेव बरगे आगे कि भाई थम पूजा पाठ छोड़ो, थारा शरीर इतना कष्ट हो रहा है ना, बीमारी बहुत हो रही है, थम पेट हलाओ बैठे बैठे, अपने नाखून रगड़ो। कितने बूढ़े लागे रहा दे पार्का में, ईब छोड़या है थोड़े दिन तै। क्यों, जब रामदेव के सफेद हो गए ना, जब उनने देखी इसके सफेद हो गए, यो बाजार भी खूब चाल्या। क्यों राकेश माता, आप तो गए थे उड़ै। तो ये भी इसे आगे, जबकि वो तो आज होया है। इतना कर्जा भारत ने उन देशां पर ले रख्या है और उनकी माननी पड़े है हमने। इसी बुरी हालत होगी उस भारत की जो कदे सोने की चिड़िया था, जगत गुरु था। आप सोच के देखो, कड़े तै नीचे आ गए हम, कितना नीचे गिर गए। आज हम एक दो बोतल तेल खातर और कुछ दाण्या खातर दोफार ती लाइन में खड़े रहा, और उसने भी कोई और भ्रष्टाचारी खा जाए आपका हक ने। ऐसी हालत हो रही है, ऐसा भारत हो गया। इस टेम पर जब आपने सारी भक्ति कर ली, गुरु कर लिए, शास्त्र पढ़ लिए, तीर्थ कर लिए, पीपल सींच लिए, व्रत कर लिए, कोई कसर नहीं छोड़ी, जिसने जो बताया कर लिया, फिर भी बात नहीं बनी। इसे टेम पर भगवान की बात बतानी है, म्हारे वर्गे जब आवे है ना, तो एक बार तो घणे आदमियां के छो उठे है कि हो रहा है भगवान, सब देख लिया हमने। असल इत में उनने भगवान नहीं देख्या है। भगवान के बीच में जो बताणिए थे ना, किताब रचणिए, कोई गुरु गोसाई बाजार जचाणिए, उन तै वास्ता पड़्या था। भगवान तै कड़े पड़्या, भगवान तो आया कोनी। इसे टेम पर फिर भगवान न्यू कहे, इस टाइम नै कहवांगे काली रात बरगा टाइम, शिव की रात्रि जो बताई। इसनै कहवांगे पाप का घड़ा भर गया, इसनै कहवांगे धर्म ग्लानि का समय आ गया, इसनै कहवांगे कयामत का समय आ गया, जो मुसलमान किताब में लिख रहे हैं। यो सारा कौन सा टाइम है जो ईब दिखा रख्या है? इसा टाइम जब आम आदमी, सच्चा आदमी जी नहीं पा रहा, उसके संकट खत्म में नहीं हो रहे। इब किस पर विश्वास करे वो? क्यों, सब कुछ तो करके देख लिया, तो भगवान पर भी उसका भरोसा उठ जा है। वो न्यू कहे कि भगवान सै ए कोनी, इसी हालत हो जाए हमारी। इस टाइम पर फिर भगवान इस धरती पर आवे है। उरे नहीं आया सतयुग में, क्यों सुखी थे, ना त्रेता में आया, ना द्वापर में आया, अर ना कलयुग में आया। कलयुग के भी आखिर में आया, जब कति त्राही त्राही होगी, मरगे मरगे लागे करण, के तू है तो आ, फिर के मर जावांगे जब आओगा। न्यू जब हम चिल्लाण लगे ना, जब भगवान न्यू कहे, मेरे बिना भी यो खेल ठीक होवे कोनी। क्यों, हमने सारी तो हवा पाणी माटी बिगाड़ दी, सारे आदमी बिगड़ रहे, आदमियां ने पशु भी बिगाड़ दिए। आजकल कुत्ते रोटी कोनी खांदे, बिस्कुट खा। किसने बिगाड़े ये? बिगाड़े कि नहीं? सारे बिगाड़ रखे हमने। बांदर न्यू के न्यू बैठे रहे उड़ै सड़क के ऊपर, हटदे कोनी गाड़ी आवे जब। किसने बिगाड़े? हमने बिगाड़े। हमने कोई चीज छोड़ नहीं रखी अर उम्मीद न्यू ला रहे हाँ कि मेरे पर सारी चीज बढ़िया होनी चाहिए, मेरे बालक बढ़िया, मेरा शरीर बढ़िया, मेरे पड़ोसी बढ़िया, मेरी या बढ़िया, मन्ने कोई डिस्टर्ब नहीं करे। आस इसी ला रहे हाँ अर गोडे गार में। तो ऐसे टाइम पर भगवान आके इस दुनिया नै बदलन का ठेका ठावे है। या अच्छी बात करे है कि बुरी करे है, आप बताओ। अच्छी करे तो ताली बजा दो भगवान के लिए। इब वो भगवान क्यूकर आवे है, वो दिखा रखा है साइड में, तो भगवान यो रहा। क्यों, भगवान एक ज्योति है शिव, भगवान शरीर आला कोनी। कदे न्यू सोचो यो राम कृष्ण भगवान थे, ये नहीं थे। ये तो जन्म लेंदे लेंदे उरे देवसर में बैठे हैं या चुन्नी ओढ़े, इननै बेरा ही नहीं। उसनै बेरा है जो उरे जन्म नहीं ले रहा था, वो सारा खेल नै देखण लाग रहा था और वो बाट देखे था कि मेरी एंट्री इस नाटक में, इस फिल्म में कब हो। गजब का हीरो है, सुपर हीरो। वो आके इसनै इसा मोड़ दे है थोड़े ही दिनां में। न्यू कहे, बच्चे, इब तू चिंता ना कर, मैं आ गया। सिर्फ तू या आंगली लगा दे, मैं बताऊं उस काम नै सुन के, अर इतना सा साथ दे दे। तो उसने न्यारे छांट लिए, ये सफेद कपड़े आले बैठे, ये सारे जो ये आज आ रहे हैं ना, ये उसके छांटे उड़े हैं। फिर उसने कही कि मेरी बात सुनो और मन्नै याद करो, आत्मा बन जाओ, भूल जाओ मैं फलाणी, मैं फलाणा, मैं आत्मा और मेरा बाप परमात्मा। बस इस सौदे पर टिक जाओ। और फिर देखो थारे में वा ताकत आ जाएगी जो थमने इतना ऊंचा ठा देगी कि पहले जन्म वर्गे होंदे चले जाओगे। और साथ में इस पुरानी दुनिया का विनाश भी होगा। या न्यू की न्यू रहेगी तो फिर देवता आड़ै जन्म क्यूकर लेंगे? आड़ै की माटी तो बेकार सै। देवताएं खातर तो गजब की प्रकृति चाहिए। उसका यो नीचे विनाश दिखा रख्या। आपने देख्या हो अस्पताल में टीवी हो है ना, तो वो टीवी जो है, कोई आदमी मर जा जब उसकी लाइन सीधी हो जाए, देख्या कदे? इतना वा न्यू करे जा, या इब सीधी लाइन हो रही है। इसका मतलब यो है कि या दुनिया इब आगे चालण की कोनी, क्यों इसकी नीम सड़गी, मानवता नहीं रही इसमें। इसलिए वो